दुनिया में सबसे बदनसीब इंसान कौन है? हम ही है, मान लीजिए। अरे वो कैसे भैया? ना दुनिया साथ दिया, ना दोस्ती यारी साथ दिया, ना किस्मत साथ दिया, ना मोहब्बत साथ दिया, हुए ना बदनसीब हम। मुझे मेरी जिंदगी में एक ही बात का घमंड है, चाहे मेरा कोई कितना भी खास क्यों ना हो, मेरे दिल से उतर जाने के बाद मैं उस इंसान को एक पल में छोड़ने का दम रखता हूँ। চলে যা, আমাকে ভুলে যা, জীবনের রাস্তা থেকে একবারে সরে যা। চলে যা, আমাকে ভুলে যা, জীবনের রাস্তা থেকে একবারে সরে যা। 2 টাকার চেহারা তোর 10 টাকার ফুটানি, 2 টাকার চেহারা তোর 10 টাকার ফুটানি, বাপের কিরা আমাকে দেখাস না। তোর ভালোবাসার দিন খেতেছি, আমাকে ঘুরেও ভালিস না।